वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै नमः। अलंकावती भूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महागडो पुण्यराशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराजी। गोपाल कृष्ण भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। ओम ज्वालामुखी जगदंबे मातोश्री की जय। डॉक्टर योगी रामरावजी महाराज की जय। बाल ब्रह्मचारी ताराचंद महाराज की जय। सती सामकी मातोश्री की जय। कौशल्या मातोश्री की जय। माता पिता की, बोलो जी भाई सब संतन की जय। गुरु जी महाराज की जय। परम पूज्य गोविंद जी महाराज की जय। सांभळो प्यारे भाइयो। वाह, वाह। आजेरो कार्यक्रम हमारो दिनेश भिया हुडीकर। हा वा। एरो बापू टीव्ही चॅनल आतेती भिया हमेन कॉल कीदो, हम आवगे, करन आज कार्यक्रम सुरुवात करेर छ, करन वो आदिमाया शक्तीन बलांताणी कार्यक्रमेन चालू सुरुवात करा, सुरुवात। दोन हाक मारू सगुणा माओ। दोन हाक मारू पोहरावाळी माओ। दोन हाक मारू मरीवाळी माओ। पैदा करताणी बदन बुलाई। हे जलमेवाळी माओ। दोन हाक मारू माहुरेवाळी माओ। आळो लागत राजेरे बदने माये। हे बेटे तेरे याडी दूधे तेरे याडी जगमग जोत जगाई। आहो, दोन हाक मारू सगुणा मावे। विचार काढ मेरी बाया। हा? हवे। हे याडी। हा। तो निर्गुणेम देख, सगुणेम का निर्गुणेम देखेवाळा छा। हा। हा। वा, वा, वा। कारण आज कार्यक्रम सुरुवात करेचा। वा, वा। मार समाजेन हा बा। काहीतरी वाट दिशा दिकाळी। हा बा। मार सेवाभायान वाट दिशा दिकाळी। वा, वा, वा। हा? हा बा। कारण आज भजन हा बोल रे जा, बोल। कैसे करूं मैं वंदना, कैसे करूं मैं वंदना, ना सुर है ना बाज, ना सुर है ना बाज, आज है प्रभु मेरी परीक्षा, रखियो मेरी लाज। कारण दी विनंती वो सेवाभायान करताणी, वा, वा। दी शब्देमा भजनेम बोलावा, भजनेमा। फूल चढाऊ चढाऊ बेल। हा। ए फूल चढाऊ याडी चढाऊ आणि बेल। ओ फूल चढू चढू आणि बेल। एक वळा सेवाभायान ओटो मेल। एक वळा सेवाभायान ओटो मेल, ओटो। ए फूल चढू चढू आणि बेल। हा। ए 11 वरसेर उमरेर माई। बापेरी लकडी लिदी रे हाते माई। हनु सेवा नामेती हनु हनु के। अनु सेवा करती करती में। हा। हो, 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 11 वरसेरे उमरेर माई। वा, वा। बापेरी लकडी लीधी रे हाते माई। शाबास। दिनी माई हाते माई। हा, बापेरी लकडी दिनी हाते माई। दिनी हाते माई। जना मारो सेवा भाया। वा, वा, वा। हा, मारो सेवा भाया। वा, वा। भीमा नायकेर लकडी हातेम लेलदो। हा, वा। हा? लेलदो। भीमा धर्मणीरो बाळा। हा, वा। लकडी हातेम लेताणी गोधन 3755 गोधन चरार, गोधन। चरार। ए सरसी खोळा वो खोळारे माई। ए भजन बोल तू वेगी याडी साई। अनु भजन भगवानी करा ताळी के। हा। ए सरसी खोळा रे वो डुंगरे रे माई। वा, वा, वा। ए भाटा पर्या भजन बोली मारे आई। अनु भगवानी भजन करा ताळी के। हा। हो, हो, मी नाही बोलत माझ्या बळे. वा, वा, वा। सखा बुद्धी, हा, वाचा त्याची। हा बा। जुजु मन सेवा भाया बुद्धी दिय। हा। म काई मोठे महाराज नव्हे। छे, छे। हा? हा, हा। असो बालकवी छू। हा बा। चूक भुली जर वेजाय। कालेन वेगोची न आज लिहायचा। कोनी? हा बा। चूक भुली वेजाय। वा, वा। क्षमा शांती मागन मग कार्यक्रम आंग बढावू, आंग। बढाव। मारो भोळो समाज छ गोरमाटी। हा बा। गोरमाटी लाखा गोरमाटी छ। हा बा। मार समाजेन काईतरी उद्देश दू करन। वा, वा। ई समाज प्रबोधन कार्यक्रम सादर करू, सादर। मार सेवा भाया सेवा कीदो, हा, 11 वर्षे माई। वा, वा। हा? हा, वा। मार सेवा भाया सेवा कीदो, 11 वर्षेरे माई। वा। हा? आपण सेवा भाया काई कररेच? काई? काई कररेच? आपण सेवा भाया नाळीच कररेच। नाळीच कररेच। वा, वा, वा। वा, वा। हा, सेवा नाळी कररेच। हा, बा। करन ताणी वो सेवा माई आपणे आखी मुनांग न दिखाणो। बा। अरे, आचे काम करो। हा। आचो नाम निकलो, नाम। निकलो। ए, बारी जोरी रो, ए। ए, बारी जोरी रो मरगो तो पति। ए, जीवतो कीदो रे मारो सेवालाल जती। अनु आशीर्वाद देताणी जता ताणी के। आहो हो, बारी जोरी रो मरगो तो पति। हा बा। जीवतो कीदो रो मारो सेवालाल जती। वा, वा। अनु आशीर्वाद देताणी जता ताणी के। एक वणा सेवा भायान ओटो में। एक वणा सेवान। भायान ओटो में। हे याडी, हा बा। हे जगत जननी। वा, वा। मार सेवा भायारो कुळ उदारे वाळ। हा, तू छिया। हा, तू छी। वा, मार वा। गोर बंजारा शिकवण देवाळ। तू छिया। तारे कंती मारो समाज मोठो, तारे कंती। मोठो। जेन केमेलेच गणपती। हा बा। हा? सारी 33 कोटी देवलोकून ओन पहिलो मान छ। हा, वा, वा। करन, हा, बा। ओन नमन करन कार्यक्रम आंग बढाव, आंग। बढाव। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। हा? येन केमेलेच। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। वा, वा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। सर्वदा। आपण ई कार्य कररेचा। हा बा। अन ओन बलांताणी सुरुवात करा, सुरुवात। गण गाऊ रो गणेशा रे तोन नमन। गण गाऊ गवली रो गणेशा रे तोन नमन, तोन नमन मारो हमेशा रे। ए, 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 गण गाऊ गवली रो गणेशा रे तोन नमन। मारो हमेशा रे। गण गाऊ गवली रो गणेशा रे तोन नमन, तोन नमन मारो हमेशा रे। आहो, गण गाऊ गवरी रो गणेशा रे। तोन नमन मारो हमेशा रे। ए बापू, तू निराकार छी। वा, वा। तार आकार छे, आकार। छेनी। तो वारंवार हम विनंती कराचा, विनंती। ए तारे कन रिधी बापू, तारे कन सिधी। अनु बोलो बालक बलावा रे। तोरण मन मारे हमेशा रे। तोरण मन, तोरण मन मारो हमेशा रे। ओ हो, तारे कन रिधी बापू, तारे कन सिधी। वा, वा। सारी जगेम पुरायवाळो बुद्धि। हा बा। ओरे कन बुद्धि छ। छ बापू। हा? हा बा। गणपती कसो छ? वा, वा, वा। चलाक बुद्धिरो छ। हा बा। हा? अरे, छ कोनी उंदरे पर ऊ सवार कर सकत छ। वा, वा। ऊ मनक्या कसेक नव्हे। हाव नी। भगवान कसेक नव्हे। वा, वा। गुण कसेक नव्हे, कसेक। ए पिता महादेव याडी पार्वती। तारे बिना गणपती छेनी केनी गती। हनु तारे नामेरो वाळा रे। तोरण मन मारो हमेशा रे। गणेशा रे, तोरण मन, तोरण मन मारो हमेशा रे। ए पिता महादेव याडी पार्वती। वा, वा, वा। तारे बिना गणपती छेनी केनी गती। तारे बिना दूर जय नैना रे। तोरण मन मारो हमेशा रे। हा। गाऊ गवलीरो गणेशा रे, तोरण मन, तोरण मन मारो हमेशा रे। हो, हो, पिता छ महादेव, हा बा। याडी पार्वती। हा बरं। हा? वा, वा। तारे बिना गणपती छेनी केनी गती। वा। ए झुरच मारे नैना रे। हा बा। हा? कन आईची गौरीरो गणेशा। गणेशा रे। वा, वा। कारण विनंती करेचा, विनंती। अरे वा। कारण वो दी शब्देम छ कोनी गणपती बलाय। हा बा। कार्यक्रमेन आब सुरुवात करा, सुरुवात। अरे। याडी बाप केन कच? केन कच बा? याडी बाप, हा, केन देवे समान छ, देवे समान। कारण भजन केरो छ? हा। चार धाम फरेती काई मळिय। ए, चार धाम फरेती काई मळिय। हो, चार धाम फरेती काई मळिय। जलमेवाळेरो मोल कना कळिय। जलमेवाळेरो मोल कना कळिय। कना कळेवाळोच राव। हा बा। हा? चार धाम फरेती काई मळिय काई? मळेनी, मळेनी। मळेनी। हा बा। कशाला जातो तू? घरीच पंढरपूर। घरीच पंढरपूर, घरी। पंढरपूर। ए, याडी बाप कतो तोन लागत कडी। सासू ससरेरी भिया भारी तोन गोडी। जना, ए जना आव जाय तोन अन बडिय। हा। हो, हो, याडी बाप कतो तोन लागिय कडी। हा बा। सासू ससर। वा, वा, वा। हा, सासू ससरेर भारी तोन गोडी। वा। जना आव जाय कळी तोन कना कळिय। हा बा। हा? जलमेवाळेरो मोल। कना कळिय। कना कळिय, कना। कळिय। मोल म्हणजे कुकाई? कुकाई? कारण मै बी एक याडीतीच जन्म होचू। हा। हा? मारी याडी, याडी माया वेगळ छ। हा बा। हा? वा, वा। याडी माया कु वेगळ छ? कु? नानक्या सो काटा भंजे था। हा। ए याडी ए। वा, वा। काटा भंजगो काचा। हा बा। हा? अन उपरेती तो माया छ कोनी बापेर, हा बा। ओती दुप्पट छ। पण उ दिकान पडेनी, दिकान। पडेनी। अरे, हम दाट जंगले माई जो, हा बा। अन मोटो वाघ भळे त। अरे, बापरेच काचा। केन काचा? बापेनच हार्द करा। बापेनच हार्द कराचा, बापेन। राजा। ए, हे, याडी बापेरी बेटी, बेटी छान। याडी बाप छेई तो भुलवो बाईन। छेनी आसरो एक साडी। कता धुसगो? तू उठाले। सेवालाल महाराज की जय। चार धाम फरेती काई मळिय। हा, ए चार धाम फरेती काई मळिय। हो, हो। चार धाम फरेती काई मळिय? तू वटा दो। दुसरं लो। हा, कोणी घालून? सेवालाल महाराज की जय। ए चार धाम फरेती काई मळी ए। मेवाडेरो मोल कन कळिये। चार धाम वाळे। चाल जमरी कोनी। जनार चाल अलग छ। सेवालाल महाराज की जय। काय बात आहे? घबरा मत। जनार चाल अलग। चाल उठा। काय नाही। कारण आपण समाजे पर काढरेचा। वा वा। राहुल? हा बा। समाज कुकाई जारोच। हाव नी। समाज केती आंग लार पडरोच। वा वा। येर ऊपर आपण कार्यक्रम लिदेचा। हा बा। कारण आपणे समाज जो कोनी, हा बा। एक कष्ट करेवाळो छ। वा वा। हा? हाव नी। आपणो समाज, हा, एक कष्ट करेवाळो छ। वा वा। आणि केरी जो कोनी हे दबेवाळो छेचा। अरे, आजेर काम करिया, हा बा। 300 रुपया कमाया। वा वा। आणि घरेर जो कोनी रेख देख काम काई लागच काई, हा। आसो मोसो आमको टमको। वा वा। ई से पुरावाळो मारो समाज। हाव नी। आज शानेती घारो, शानेती। हरे। हरी हरी झाडी खेतारी र। गोर वेच नाके काळी वो याडी रे। केर प्रेम बोलरो छु म। हा बा। मारो समाज, वा। आज खेत खेतारी वेचते जारेच। वा, वा, वा। मार समाज। हा, वेसनेर पाई वेचरेच रे। व्यसन आणि ठसन, हा। आणि फॅशन। वा, वा। ये तीन वाते पर्या, हा, मार समाजेरो हात ज्यादा पडरो, ज्यादा। अरे वाया देखो, नातरा देखो, दसरा देखो, काई देखो। हा बा। ओमाई मारो समाज शेर आंगड्या जारो, आंगड्या। जारो। गोर गरीबेर वाया। हा बा। अरे केनी तो खायन मळेनी। हा बा। आणि केनी काही जागा सोयन मळेनी, सोयन। मळेनी। ए हरी हरी झाडी खेतारी रे। ए पेनार दादी दादा घरे किदे काम। वा, वा, वा। ए घडो कोनी चलावो ना धोतीरो दाम। वो दो किदे कोनी हुशारी रे। हा। आहो हो, पेनार दादी दादा। हा, पेनार दादी दादा घणो किदे काम। वा, वा। अरे घडो कोनी सेलावोन धोतीरो दाम। हा बा। वो किदे कोनी थाली, वा। हुशारी रे। हा बा। ई मारो दादी दादा। हा। पेनार डोकरी डोकरा। वा। अच्छे काम किदे। हा बा। अच्छे काम किदे। वा, म्हणून वा। जो कोनी धोती सेलारो धाम घडो कोनी, धाम। घडो कोनी। आज देखरेचा आपण। हा बा। ठसनेती वाया करेचा। वा, वा। वेतडून जो कोनी 20,000 ड्रेस। हा बा। नरवेलीन। हा, 20रो। और 5,000 ज्यादा, 25,000 ड्रेस। हा बा। साडी को तो कोनी नवे। हा बा। कोनी, उ चारो कोनी। हा, लाचिया चाल रो। हा? लाचिया चाल रो। काय वो, काय नाम? लाचिया, लाचिया। लाचिया। वा, वा। कोनी, कोनी, मन लाचिया पेरीम कच। हा बा। साडी लेल कतो कोनी। हा, हा। मन एक दन का पेळो इन, पण मन लाचिया लेवा कच। पेरीवा। ये असो चाल रोच। हा बा। पेनारी याडी छ कोनी। वा, वा। अरे, काचणी माई दन काळी दी रे। हा, घुंगटेम दन काळी दी। घुंगटेम दन काळी दी। वा, वा। मारो दादा। हा बा। अरे, कुठे पर्या छ कोनी और शेलार येतो तो, हा बा। शेलार दाम कोनी घडो, दाम। घडो कोनी। ए, खायन बेटी कोनी जनावन बाटी। ए, भाजी पर्या खातानी काळे गोर माटी। अब खायन वेगी पुरी भाजी रे, गोर वेद लागे। काळी वो याडी रे। हा। वेद लागे काळी वो याडी रे। हो, हो, खायन वेती कोनी होंदून बाटी। वा, वा। हा? हा बा। अरे भाजी काढन खातानी दन काढेच। वा, वा। मन मार दादी केती ती। हा बा। बाला क लागो। हो। अरे पेनार लोक छ कोनी क लागो, धुडेती म, खुद म धुडेती धोमेली छु क लागो। हा बा। काळी धुडेती मातो धोती ती। हा बा। काळी धुडेती। हो, लटा बी कडे लगू पडते। हा बा। जनार हा, जनार लटा कडे लगू पडते। कडे लगस र। वा, वा। अब से केमिकलेरो दुनिया वेगी। हाव। हा? वा, वा। ची कच, कुणसो वाटिका कच। हाव। असे असे माई छ कोनी? हा। पिसा बर्बाद वेरेच। वा, वा। ओ दादी दादा 100-120 लगच बचगे। हाव। आपण गॅरंटी छे, गॅरंटी। छेनी। एखादी दुकाने जो तू। हाव। चेपले आळो लच, चेपले आळो। हाव। चेपले आळे कन चेपल ल। चेपल ल, 60 रुपया चेपल खन खन बजान देच, ओर गॅरंटी देच। कतरा दनेर गॅरंटी देच? ओर सालेर गॅरंटी, 6 महिनार गॅरंटी देच। 6 महिनार गॅरंटी देच। हाव। 6 महिना वही खन खन बजान देच। हाव। 60 रुपयार चेपल। हा, 6 महिना टिकच। हाव। 6 महिना टिकच। पण ये मनक्यार जीवने टिकेर काई गॅरंटी छे? काई गॅरंटी छे? पल भरेर गॅरंटी छे। हा? वा, वा। का? कारण येन पल भरेरो गॅरंटी छे, ज्ञानी। छेनी। कारण मग येर उपरे भजन काढो। हा। कारण मार समाज, हा। एक व्यसने पायी डुबरो छ, डुबा। काई काई बाप दादा इस्टेट छ कोनी छपचार वेचन खारे छ, वेचन। खारे छ। अरे हाकिम पाणी आवच रे, पाणी। आवच। ए करे लाग काम कष्टेरी बात। ए करे लाग कष्टेरी वो तो देख वात। बेटी बेटा देखो इस्टेटेन वेच। हानू आईशे म जारी जिंदगानी रे। ए, बाप किदो काम देखो जातानी देख। ए, बेटी बेटा ध्यान धोके माई जावा। हानू करे लागे देखो मनमानी रे। हा। हा, मनमानी कररेचा आपण। हा बा। काई छ तो पण मनमानी कररेचा। हा, वा, वा, वा। मनमानी करे ती चालेनी। चालेन, चालेन। हा? अरे कुण रेवाळो छा मनमानी करेसी? हाव नी। करते आयनी। करतू आयनी। बापेर बी सेवा करणो लागच। हा बा। हा? वा, पण वा। देमेलोच कसे भगवान? कसे बदल अतरा इस्टेट, हा बा। वेचेन, हा। ओर बदलच केरो छु। वा, वा। अरे तू करीस तो तार बेटा खाय। खाय रे। तार बेटा करिय तो हा, पोतो खाय। पोतो खाय। वा, वा। हा? ये हाथेती करणो तो ये हाथेती भणो लागच, भणो। लागच। कारण कहा कर रे तो मनमानी, कहा कर रे तो मनमानी, मनमानी रे, 2 दनेरी जिंदगानी। मनमानी रे, 2 दनेरी जिंदगानी, जिंदगानी रे, 2 दनेरी जिंदगानी। कहा कर रे तो मनमानी, कहा कर रे तो मनमानी, मनमानी रे। 2 दनेरी जिंदगानी, दादा रे, 2 दनेरी। रे जो मनमानी। सजन रे, दिये दनेरी जिंदगानी सजन रे। हा। दिये दनेरी जिंदगानी। म का केरो छू राव? हा बा। मनक्या मानरो कोनी। हा, हा। अरे मानो कोनी कोण? कोण? राजा रावण। हा बा। राजा रावण। धनमानच फुकागी लंका पर। धनमानच फुकागी। हा बा। हा? कारण आया वैसा जाएगा। राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे। कितने पाँव में पहने जंजीर। हा, कितने पहने जंजीर। हा बा। तेरे सारू आपण सगळं मनमानीती जारेचा, मनमानीती। जारे जाए। ओरे सारू केरो छू म। हा बा। ई सजन छ मनक्या। वा, वा, वा। हा? ई मनक्या सजन छ। हा बा। मानगो तो रामशाही कच। हा बा। मानगो तो रामशाही। रामशाही। वा, वा। नी तो रावण ये जावच, रावण। ये जावच। मान सजना, तोन जालम मळो जाऊ जोनार। मान सजना, तोन जालम मळो जाऊ जोनार। ए, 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 मान सजना। हा। हो, हो, हो। मान सजना। तोन जलम मळो चूसना। आगे चल दिए गोली। पीछे हो रहा है आवाज। पीछे हो रहा है आवाज। वा, वा, वा। ई भजन, हा, मारो वडीलेरो छ। हा बा। कारण मारो वडील हा। गणेश महाराज बेंदी तांडा। हा बा। तालुका किनवट, जिल्हा नांदेड। वा, वा। म का केरो छू, आगे चलती है गोली। पीछे हो रहा है आवाज। ई भजन मारो वडीलेरो छ। हा बा। आज म आता दिनेश भियार यूट्यूब चॅनेल पर या। वा, वा। ई भजन सादर करू, सादर। अरे जी। मान सजना, तोन जालम मळो जाऊ जोनार। हा। ए, याडी बापेरे प्रेमेरे माई। अटकर तारी तोन दुनिया बताई। येड़े औसना, तोन जालम मळो जाऊ जोना। हा। ए, याडी बापेरे प्रेमेरे माई। अटकर तारी तोन दुनिया बताई। पेड़ उसना, तोन जालम मळो जाऊ जोना। हा। हो, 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 याडी बापेर प्रेमेर माई। हा। नट करतानी तोन दुनिया बताई। हाव रे। भेड़ उसना। हा। तोन जलम मळो छ उसना। वा, वा। ई उसनाच राव। हाव। तोन आंगड्याच को। वा, वा। मान सजना। तोन जलम मळो छ उसना। उसनाच। हाव। नाशिवंत देह जाना सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। सावधान। हाव। जना जना आपण चौकोनी सावधान विया। वा, वा। जना आपण। हा। आपण चौकोनी सावधान विया। सावधान विया। जना कळ जाय, जना सावधान वे जाय, सावधान। वे जाय। अरे का केरो छू म? हा। का सावधान वेणो? वा। तू जर पटादाणी काई बी दारू पिऊ करीस। हाव नी। तोन पिसा आवगे, चार पिसा कना। हा। दारू पिऊ करीस। वा, वा। पण लारेरो कुण देखिय? हाव नी। तारो मोटो परिवार, हा, वा। फुले सरिंगो परिवार, वा, वा। येन कुण सांभाळे वाळो छ? सांभाळे वाळो? याडी बाप एरे सारू जन्म दिने काय तोन? हाव नी। हनु नव्हे, हनु करेती, शाबास। काई मळेनी, काई? मळेनी। ए, मत भूल तारे ओ याडी बापेला। ए, का भूलगो ओ पोसे वाळेन। ए, ए, दाय दाय ना, तोला। ए, मत भूले तारे याडी बापेना। वा, वा, वा। ए, का भूलरो छी ओ पोसे वाळेना। बेजाय देना, तोला जलम मळो जाऊ जो। हो, हो, मत भूलेस याडी बापेना। हाव। का भूलरो छी पोसे वाळेना। वा, वा। बेजाय देना। हा। ई जलम मळो छ उसना, जलम। मळो छ। दैना का केरो छू म? हा। जसो करीस, वा, ओसो भरीस। ओसो भरीस। वा, वा। जसी जसी तू करणी करीस, ओसो। ओसो भरणो लागत, ओसो। भरणो लागत। मा केर उद्देश का छ? हा। का गोरमाटी माई छपचार जगून 12 शिक्षणेन जारेच। हा बा। 12? शिक्षणेन जारेच। शिक्षणेन जारेच। वा, वा। शिक्षणेन जारेच। हा बा। याडी बाप एवढी खेतेम काम करच। हा बा। एवढी ती फोन लगावच। वा, वा। एवढी ती फोन लगाव। फोन लगावच। हा बा। छोरा हॉस्टेले परती के या। हा। मन हनु हनु पिसा लागरेच। वा, वा। मन वो तर सरेन देर छ। हा बा। मार रात्री आधी 3-4 हजार फीस छ। हा बा। हा? हनु केताणी बापे। हा। याडीर कसो आत्मा वेगळ रच। वा, वा। बाप तरी कच। हा। कोणी वर मास्तरेन फोन लगा। वा, वा। वर हॉस्टेल वाळे सरेन फोन लगा। हा बा। वर सब पूछताणी। हा। वर फीसेर तयारी कर, तयारी। तरी पण याडी चौकोनी एक खिश्या माईती अल्लादी घालत 500 रुपया। हा बा। कारण मार छोरान कधी आडी अडचणी काम आहे, काम आहे। कुत्रा याडी बाप देखच रे, पण, हा बा, छोरी छपचार चौकोनी, हा, याडी बापेन भुलते जा रे, भुलते। ए याडी रे गरबे माई तू वेतो। नव नाडी रो बिया दूध उपिदो। पेट उसना। हा। ए, हवा पाणी पराये वाळेना। वा, वा, वा। धोका ना देना बार बार जना। वा भाई बोल। बेगी देना। हा। हो, हो। मान सजना। तोन जन्म मळो चुसना। आपण आवगेच आत। हाव। आपण या धरती प आवगे। आवगे। 84 लाख योनी फरन। हा, आवगे रे। आपण आवगे आत। हाव। पण काई करेचा राव? काई? काई करेचा? काई? केरी साधू संगतेर संगतेम जारेचा काई? हा, हा। मार सेवा भाया को। हा। ए गोर क लागो। जागते रीजो क लागो। जागते रीजो क लागो। जीवते धणीर बिरमतली। मार सेवा भाया आजी को। हा बा। ए गोर क लागो। हा। गौधन मत वेत जाव क लागो। हाव नी। हा? पण आपण कररे कोनी। कोनी कररे, टरकेच जारीच गौधन। गावडी डंगरी वेजारीच। हाव। गावडी? डंगरी वेजारीच। डंगरी वेजारीच तो कसाबेन वेचना केरेच। हाव। 3-3 हजार, 4-4 हजार। हाव। हमार आता मार गामेती 1.5 किलोमीटर आंबडी गाम छ। हाव। ओतेरे तुकाराम ढाले पाटील। वा, वा। ऊ जगन वरकन एक कतरी 51 गावडी र। हा। केनी जगोनी काही 2500, काही 3000, पण गोरमाटीन दिनो, गोरमाटीन। अशी सेवा करो, असो काम करो, असो कार्य करो। हा। तर इथे आज मोरो तुकाराम पाटील नाम लेरो नाम। तरी कोण पाटील मको, हा। मन तारकने दी गावडी चावच। वा, वा। पण मन काय कायचं महाराज गेलो पहिलो केन काय गो। हा बे। खेते कन रेतानी अतरा लेट केची काय। वा, वा। कारण, हा, असे वसे काम किते ते हनु नाम निघलं, नाम। कारण ई दी दनेर जिंदगानी छ। हा बे। दी दनेर जिंदगानी छ। ई कना निकळ जाय कळे नी, कळे नी। मत करो तम आगाऊ मनेरो, आता जाळो आळो दी दनेरो रे। मत करो तम, मत करो तम, मत करो तम आगाऊ मनेरो, ई आळो जाळो दी दनेरो रे। ए, मत करो तम आगाऊ मनेरो, आता जाळो आळो दी दनेरो रे। मत करो, मत करो, मत करो आगाऊ मनेरो, ई आळो जाळो दी दनेरो रे। ओ हो, मत करो आगाऊ मनेरो। ई आणो जाणो दिये दनेरो। आणो जाणो दिये दनेरो, दिये दनेरो। आज जलमगे, सवारेरो भरोसो छेचा। हाव। हा? वा। असो लाखो जलम रे, लाखो जारे, लाखो। अरे। बंद कर राहुल तू। हा। मनक्या जन्माचं कसे सारू? मरे सारू। अन मरच कसे सारू? जन्मे सारू। जन्मे सारू। वा, वा। पण अतेरो पकिरू कत चले जाय? हा, कतेरो कत आ जाय ओर काही ज्ञान कळे नी। हा, बा। कारण प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। हमारो दिनेश ब्यारो प्रेम। हा, आवगे के नाम हात बुलावा आवगे। हा, पूजदे लगत खिचतो लायो। हा, बा। तेरे सारू प्रेम। हा। प्रेम, प्रेम रच, प्रेम। तम मत करो आगाऊ मनेरो। हा। आता आणो जाणो दी दनेरो, दी दनेरो। ए, तेरे बिना उतो दिवो बळनी। ए, तेरे बिना उतो बापू दिवो बळनी। आरो नीला बापू तन केनी कळनी। आरो नीला बापू केनी कळनी। आरो नीला बापू केनी कळनी। ए, तेरे बिना बापू तो दिवो बळनी। आहा। तारो नीला बापू तो केनी कळनी। तारो नीला बापू केनी कळनी। तारो नीला बापू केनी कळनी। छेनी भरोसा वो कुडी दनेरो। आळो जाळो। उदो दिवो बळेनी। वा, वा। हा? तेले बिना बापू उदो दिवो बळेनी। हा, वा। अये, असो तारो बापू नीला केनी कळेनी। हा, वा। हा? असो छेनी भोरो कुडी भरोसेरो। ई आणो जाणो दिय धनेरो रे। हा, कारण ई मत करो आगाऊ मनेरो। हा। ई आणो जाणो दी धनेरो, दी धनेरो। ए तारो तून तू बापू तपासेन देख। ए तारो तुझ बापू जान तपासन देख। कू लागत तोन भूक तरस। कू लागत मन भूक तरस। कू लागत बापू भूक तरस। जीव छेनी उतो सोने चांदीरो, तोन आणो जाणो दिय धनेरो रे। मत करो, मत करो आगाऊ मनेरो। आणो जाणो दिय धनेरो रे। ए, तारो तुझा बापू तो तपासन देख। कू लागत तोन भूक तरस, कू लागत आता। भूक तरस, कू लागत बापू भूक तरस। जीव छेनी तो सोने चांदीरो, आणो जाणो दिय धने। मत करो तमा, मत करो तमा, मत करो तमा। हो। जीव छेनी सोने चांदीरो। वा, वा। जीव छेनी हा वा। सोने चांदीरो। हा। हा, जीव छ काई सोने चांदीरो? छे, छे। भूक तोन लागरी। हा वा। तरस तोन लागरी। लागच बापू। हा? हा नी। तरस लागरी। हा। तोन कळरो, तोन। कळरो। कारण आपण छ कोनी? हा। आपण भजन आयचा केसे सारू? कसे सारू? समाजेन काहीतरी वळण लागणो। हा वा। हा? काहीतरी वळण लागणो। वा, वा। सासू बोडीरो हा। नातो कसो रेणो? वा, वा। सासू बोडीरो नातो कसो रेणो? नातो कसो रेणो? हा बने। जसो सासरे माई छ। हा। वसो मायरे वेती। हा। जसो मायरे माई वेती। जसो सासरे। सासरेम छ। हा वा। सासरे माईती रेणो लागच। रेणो लागच, रेणो। लागो जाय। सासरेम आवगी बोडी। हा। सासरेम आवगी तो काई करच राहुल? काई करच? सासू ससरेर नातो वळख चांगड्या। हा वा। ई सासू कुकाई रच। वा, वा। ससरो कुकाई रच। हा वा। जेठ कुकाई रच। वा। पण वन मालम रेनी नी। हा, हा। कारण 18 वर्षेचो कोणी याडी बापे घर। हा, रच बा। याडी बापे घर। रच। रच। पण नातो कू छ बा? कू? येती सासू ससरे बोलच कू बा? हाव नी। ई आपणे समजरो कोनी, समजरो। कोनी। आपणे समाजे माई वाते बिगडरीच, वाते। बिगड। सासू सासरो, ए सासू सासरो घर का फरक छे बडी बाई। ए मायरो मिठो फरक छे। सासू सासरो घर फरक छे, सासू बाई मायरो घणो फरक छे। ओ, सासू ससरेम फरक घणो छे बोडी बाई। हा, मायरो मिठो फरक छे। मायरो मिठो फरक छे। हा बा। छोरीन छ कोनी मायरो मिठो फरक लागत छे। वा, वा, वा। सासू ससरो? हा, कडी लागत बा। कडी लागत। सासू ससरे घणो फरक छे बोडी बाई। मायरो मिठो फरक छे। हा। सासू ससरो घणो फरक छे बोडी बाई, मायरो मिठो फरक छे। ए, बचमोळो गुजरो याडी बापे घर। वा, वा, वा। तीजी घणो काम देखो वेगी उमर। तार सासू तीरथ ससरो बोडी बाई। सासू ससरो घणो फरक छे बोडी बाई। हो, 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 मार समाजेन ई वातेर गरज छ। हाव नी। म का केरो छु? का? म कारण म आखीती देखरो छु। वा, वा। म मोटो छे ज्यादा। छे, छे। मन 25 वर्ष वेरे छ। हा बा। पण मन समजरो केन, हा। म ई भजन काढो। का बा? सासू ससरो, हा। सासू ससरेम बरो घणो फरक छे बोडी बाई। मायरो मिठो फरक छे। मायरो मिठो फरक लागच, शेनी लागच। हा बा। याडी बाप छ कोनी वेलाती वाया करच। वा, वा। वेलाती वाया करच। वाया करच। हा बा। मायरेती छोरीन छ कोनी सासरेन वाट लगाडच। हाव नी। पण सासू काई कच? काई बा? छोरी याडी काई कच? हा। तार बेटी सरीक छे या। वा, वा, वा। समजण का? हा। समजण? तार बेटी सरीक छे, छोरीन्या बघा, छोरीन्या। बघा। पण फरक आतच पडरोच। हा बा। नातो। हा, वा, वा। नातो। आता पडरो। आतच पडरोच। हा बा। कारण वाया वेजावच। हा बा। वाया वेजावच। वा, वा। ओमाय आपण एक दादी गीत गामेली छ। हा बा। हा? काय? वाया लागतू लागतू। हा। तू समजान चलेगी। हा बा। कारण कुसो गीत? हा। राम निकळो आंगणेरे बार बाई ए राम। हा। ए निकळो आंगणेरे बार बाई ए। राम निकळो आंगणेरे बार बाई ए राम। हा। निकळो आंगणेरे बार बाई ए। ए रामेरी सेना देखो बाई ए राम। ए मेरी सेना देखो बाई ए। मेरी सेना देखो बाई ए। हा। मेरी सेना देखो बाई ए। ए हनुमान बडो बलवान बाई ए। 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 ए, ऊ तो सागरेती मारो उडान बाई ए। ऊ तो सागरेती मारो उडान बाई ए। सागरेती मारो उडान बाई ए। ऊ तो हा। सागरेती मारो उडान बाई ए। हो, हो। कारण ये भजने पर या खुश वेताणी। हा। हमन सहकार्य करेवाळो। वा, वा। हमेन वाटचाल दिकाळेवाळो। वा, वा। हमारो जिनू महाराज। हा। नंगारा वादक। वा। मारो बापेरो जिनो झिलकरी। हा। मन ये मंडळे माई हुबो कर, मार ताकत र कोनी आत लगस आयर। पण छंद लगायवाळो, भजने मन वाट वतायवाळो हमारो जिनू सामती, जिनेश महाराजे सामती 11 रुपया भेट देवा, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। कारण, अन ओरे साथे साथ हमारो लक्ष्मण महाराज, हेंदोरे सामती 11 रुपया भेट देवा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा बा। राम निकळो आंगणेरे बार बाई ए। रामेरी सेना देखो बाई। हा? रामेरी सेना देखो बाई। देखो बाई ए। हा बा। हनुमान बडो बलवान बाई ए। हावनी। ऊ तो मारो सागरेती उडान बाई ए। हा बा। ई मार दादी की। हावनी। ई मार दादी की। दादी की। हा। दादी की। वा, वा। पण आपण छकोनी वेगळो समज लेरेचा। अब काई चालरो? अब काई चालरो छ? हा। सासू ससरेर घणो फरक छ बाई, बोडी बाई ए। मायरो मिठो दरक। मायरो मिठो दरक छ। हा बा। पण लेर बाद, हा। पण ले जार बाद याडी बापेन सासू ससरे याडी बापे सरिंगो माणो लागत। याडी बापे सरिंगो माणो। ए सासू तार काम कर बोडी देखत। सासू काम कर ऊ तो बोडी देखत। जेठा दरवाणी ऊ तो मुंडो लडत। जेठा दरवाणी ऊ तो मुंडो लडत। जेठा दरवाणी ऊ तो मुंडो लडत। वसी बातेम काई फरक रे बोडी बाई, मायरो मिठो दरकत। सासू ससरे, सासू ससरे मारो कडकत, बोडी बाई मायरो घणो मेडकत। ओ हो, हमारो जमाई, हमारो जमाई आशिष अनिल राठोड। हाव। हमारो जमाई छ, हमारो गाडी चालक छ। वा वा। एरे सामती 51 रुपया भेट देमा, धन्यवाद, धन्यवाद। वा वा। कारण भजन 5 मिनिट। हा। कारण एक गवळण लेताणी, हा, पहिलो परिचय का काय? हा, हमेन आते लगस साथ देवाळ, हा, मग गायन करेवाळो बालाजी महाराज, बेंदी तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड। मारो मोबाईल नंबर छ 9579823983। आणि मार मंडळेर परिचय राहुल फुलसिंग जाधव, ई टाळवादक, आणि विकास प्रकाश राठोड, ई बी टाळवादक, आणि थाळी वजायवाळो हमारो अजय संतोष पवार, आणि नंगारा वजायवाळो हमारो जिनेश उदाराम जाधव, ई ढोलकी आणि नंगारा मन साथ दच। हर वेळे माय आजी मन साथ आणि आंग वाट वतायवाळो हमारो सचिन महाराज, सचिन प्रदीप राठोड, ई बी हमेन भरपूर साथ दच। आणि हमारो लक्ष्मण महाराज हमारो साथ आयच, लक्ष्मण संजय चव्हाण महाराज, रेवाळो बेंदी तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड। आणि आते ताणू हमेन साथ दिनो हमारो सुनील भाऊराव राठोड, राजेश गणपत राठोड येंदूर बी साथ छ। अन आजी गजानन चंदू जाधव, लव राठोड, अन आजी हमारो साथ दिनो हमारो जमाई आशिष अनिल राठोड येंदूर आभार मानताणी। अन हमारो बेटा नीरज राजेश जाधव, हमारो बंधु राजेश गणेश जाधव, एरो नानक्या चिरंजीव, हम चौघानी तीन भाई, मारो बाप गणेश महाराज, रेवाळो बेंदी तांडा, आणि मारो मोटो बंधु विनोद गणेश जाधव, अन ओती नानक्या राजेश गणेश जाधव, ई मार परिवारेरो परिचय छ, अन मार मंडळेरो परिचय छ। अतरा बोलन एक गवळण लेताणी कार्यक्रम विराम करनाका। हा, आजी एक नाम बुलावो, हमार मंडळ मांडण करेवाळो अविनाश प्रकाश राठोड महाराज, ई बी हमेन साथ दच। कारण एक गवळण लेन कार्यक्रम विराम करा, विराम। धीरे धीरे मुरली गोराये रे कन्हैया, गवळ राधा नचायो रे। ए वा भाई वा। धीरे धीरे मुरली गोराये रे कन्हैया, गवळ राधा नचायो रे। हो, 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 धीरे धीरे मुरली गोराये रे कन्हैया। गवळण काना नचायो। गवळण काना नचायो। वा, वा। धीरे धीरे मुरली गोराये रे कन्हैया। गवळण काना नचायो रे। धीरे धीरे मुरली गोराये रे कन्हैया। गवळण काना नचायो रे। ए, झारी डुंगरेती गावडी चरायो। वा, वा, वा। नदी वारीती उदो हंगोळी करायो। गवळण नाचत रे ताता रे दैया। गवळण काना नचायो रे। धीरे धीरे मुरली गोराये रे कन्हैया। हो, हो, मार कन्हैया जको ठेठ कन्हैया। हा वा। राधा कन्हैया जकोनी वा वा। मुरली गोराव, हा वा। बंशी गोराव जंगले माई। वा। अन वो राधा जकोनी मग्न करनाक, मग्न। अरे रे। ए जसोदा घर मैया जलमेन आयो। ए जसोदा मैया घर जलमेन आयो। ए तुकलारी टोपी वर चोरी करायो। वा, वा, वा। जसो राधा नाचरी तैया। गवळण काना नचायो रे। धीरे धीरे मुरली गोराये रे कन्हैया। गवळण काना नचायो रे। हो, हो। जना जकोनी कन्हैया। हा बा। गवळण जकोनी, गवळण सताव। वा, वा। अनु हंगोळीन चले जावा। हा बा। हंगोळीन चले जावा। वा, वा। मार कन्हैया लार लार चोरीती जावा। कपडा सेज बटा चले जावा। कपडा चोरीती बटा लावा। हा बा। कपडा चोरीती बटा लावा। चोरीती बटा लावा। हा बा। अन होंदून काय क? काय? एक शरत मांड। वा। जतलगच मन तम माखन खायन दोनी। वत लगू तमार साडीन चोळी दुनी। साडीन चोळी दुनी। हा बा। अब कसो छ? वा। बाईरो अन मनक्यारो व्यवहार वेगळो रच। वेगळो छ। अभी मनक्यारो व्यवहार वेगळो छ, तो मनक्यान या मन अनु चोरी करन चले गो। हा बा। पण नटकन काळो कृष्णा। हा। काळो खेळाडी र। खेळाडी र बा। अनु होळी माई रंग पंचमी माई। हा बा। पिचकारी भर। हा। अन गवळीने जकोनी पिचकारी मार, पिचकारी। मार। ए धीरे धीरे मुरली गोराये कन्हैया। धीरे धीरे मुरली गोराये रे कन्हैया। ए सुदामेरे भायारी ओरी रे जोरी। अरे गारे जंगले मा चरायो गावडी। हनु नाचत राधा ताता दैया। धीरे धीरे मुरली गोराये कन्हैया, गवळण काना नचायो रे। ए, अशी वाते केवो मारो कृष्ण कन्हैया। वा, वा, वा। गवळेन जागे दिनी उदो रे जना। देवकी पेटे मा जलमेन आयो रे कन्हैया। गवळण काना नचायो रे। धीरे धीरे मुरली गोराये रे कन्हैया। गवळण काना नचायो रे। ओ, देवकी उदरेम जलमेन आयो। हा बरं। हा? वा, वा। बंदी शाळा माई कुंडायो। वा, वा। वसुदेवेन नदीती अनु माथे पर ओलडा लेताणी ऊ लंगायो। हा बा। वर खेळ निराळो छ। वा, वा। हा? हा बा। बंदी शाळा माई कुंड नाके। वा। कुंडेर बाद, हा। कंस राजा काई किदो? काय बा? आकाशवाणी हुई। हा बा। आकाशवाणी हुई। गरजी। गरजी। वा, वा। गरजेर बाद। हा बा। गरजेर बाद छ कोनी? हा। आकाशवाणी वेते बाद कंस राजा आकाशवाणी केला। हा। हा? वा, वा। कलागो, हा। तार भेनेरो सपुत्र। हा। आठवे नंबरेरो। हा। तारो घात करेवाळो घर। अरे वाळो। अन कंस राजा छ कोनी? भेनेर वाया लगारो, वाया। लगारो। मार, मार मत रे, मो भी वीणा, तारी भेनेरी वे। मार, मार। ए मारे मत रे, मो भी वीणा। ओ हो, मन मार मत रे, मो भी वीरेणा। तारी भेनेरी वेदाय देना। भेन भाईरो प्रेम कसो रोच? कसो? ई आकाशवाणी बगमवाणी केदिनी वोन। हाव रे। कंस राजान। वा, वा। बगमवाणी केदिनी। हा, वा। हनु सावध वेगो। सावध वेगो। भेनेन हनु वराड वाट लगाडरो। वा। रथे पर या वाट लगाडरो। हा, बा। असो प्रेम र। वा। कंस राजा आचो मनक्या र। वा, वा। भेन भाईरो जीवाळो मोटो र। हा, बा। पण वोन बगमवाणी केदिनी, हुशार वेगो, हुशार। मन मार मत रे, मो भी वीरेणा। ए बंदीशाळा उठी कान रे रे ना। कुण नाको मारी देव का रे भेनेना। काई रोए लागी रे मारे नैना। हो, टाइम काई ज्यादा वेळ छेचा। हा बा। ये थोडके मा विषय लिदो छु म। वा, वा। देवका भेने, हा बा। कंस राजा कुण नाको। वा। कुंडेर बाद। हा बा। अन वसुदेव सोबत छ कोनी, देवका भेन छ कोनी बंदीशाळा मा रेरीच, बंदीशाळा माई। रेरी। अब विचार कर राहुल। हा बा। बंदीशाळा माई 12 तालेर माडी। हा बा। हा? वा, वा। 12 दरवाजा। हा बरं। अनु भक्कम मोठो वात रहू। हा बा। वो माई छ कोनी देवका भेनेन कुंड नाकोच, कुंड। नाकोच। एक भेने पर अतरा क्रोध करिये। हा बा। तो वर जन्मेन कुणसो बाळ आय? हा, कुणसो? बदलो लेवाळो जाय नी। हा बा। ई विश्वकर्मा मोर कृष्ण कन्हैया। हा। वो देवका भेनेर उदरेम जन्मेन आरो, जन्मेन। अरे वा। ए वसुदेव चालो वडालेना। झिरमिरा झिरमिरा पाणी पडर। उदो रहे लागे रे मारी नैना। ए, झिरमिरा झिरमिरा चालरी झाडी। देवका भेन रोए लागी रे बेडी। काई रुरत रे मारे नैना। हो। कारण देवका भेन छ कोनी बंदीशाळा माई रोरी। हा बा। देवका भेन, हा। बंदीशाळा माई रोरी। वा बा। वेगो काय टाइम? हा। हा, हमारो कॅमेरामॅन सतीश भाऊ जाधव, भिया वडत्याची काय? हा, भाईच आपण। हा, बापू टीव्ही चॅनल, ए रेवाळो पुसद, ये हमारो रेवाळ हुडी, दिनेश भियार studio YouTube channel, ये हमारो कॅमेरामॅन जाधव भिया, येंदूर चॅनलेन लाईक करो, सबस्क्राईब करो आणि शेअर करो, जास्तीत जास्त शेअर करो। कारण काई चुकी भूली वेगी विय, तमारो भाई, तमारो बेटा, तमारो जो भी लागो ई, तमारो समाजेरो एक कार्य कररो छु, मन जतरा तम सपोर्ट करियो ओतरा मार कार्यक्रमेन आंग भाग लियो। कारण अतरा बोलन मार कार्यक्रम विराम।